भैया जेकर ठंडी न भागत होखे ओकर ठंडी भगौले के हमारे पास बहुत बढ़िया उपाय बा। हाँ भैया, जैसे भैया केहू के भूत पिचास पकड़ लेला तो बिना सोखा ओझा के पास गईले ठीक नहीं होला। वैसे भैया अगर केहू ठंडी पकड़ लेले बा तो वो हमरे लगे चली आवे। हाँ, हम ठंडी भगौले के उपाय जानीला। हाँ, अभी मजा आएगा ना भिड़ो। जैसे हमें लग अइला और हम अपने घरे ऐसन ऐसन हथियार धैले हई, अगर वो हथियार पकड़ लिहला तो तुहार ठंडी अच्छा, कहाँ जाई केहू हमको पते सिखा नहीं रिया चली। है। हाँ भैया, जैसे अइबा और एक कुदार थमाई आ 10 मिनट आलू के घोहा कोड़ल शुरू कइला, वैसे तुहार ठंडी कहाँ जाई फिर दोबारा नहीं आई। हाँ, ठंडी का ठंडी के बापो नहीं आई। हमें पास उपाय बा।